तो संगवारी हो, अभी सुबह के हो गए हे 9:30, है ना, और हमन हा अब सब उठ गए हैं, संदीप बस सोए, हमन सब उठ गए हवन और नाश्ता पानी बनाए के तैयारी। फिर लाइट गोल हो गए हवय, कल भी इसने लाइट गोल हो गए से 1 बजे कस आइस, 12-1 बजे कस, अब आज भी लाइट गोल हो गया, पता नहीं आज कितना टाइम आथे वै तेन हा। तो अभी मैं बनात हव पोहा, चलो आप मन ला दिखात हव। तो एती मिर्ची प्याज काट डाले हव, धनिया पत्ती धो के रखे हव, कढ़ैया चढ़ा दिए हव, पोहा धो के ले आए हव। चलो बनाथन पोहा। तो एती फल्ली दाना रख लिया हव। संगवारी हो, एती चाय बन गए, पोहा बन गए, एती कटोरी, मलिया, कप सब ले आए हव मैं हा। तो चला संगवारी, सब निकालथन, खाथन पीथन, फिर मिलबो आप मन से। अरे एती मोर अम्मा आज बनात हे बस खाना, है ना, भाजी बनात हे तीन पनिया भाजी, लेकिन आज मसूर म बनात हे। ये दे। संगवारी, अभी शाम के 6 बज, 6:30 हो गए हवय, है ना, और अभी बहुत ज़्यादा करत हे हवा, पानी गिर जैसे लगत। तोला का लगत परी, पानी गिरी कि नहीं? नहीं गिरे। लल्ला तोला? या। गिरी कि नहीं? यस कहत, गिरही मतलब, है ना। और रानी बनाथे खाना, चुरचुटिया, आलू के भुंजिया और दाल बनाबे ना? दाल नहीं, हाँ, दाल। सेम सेम पहने हैं। मैं, ये और छोटी, तीनों तीनों सेम सेम पूरा। और आज तैयार वैयार कुछ नहीं होय, इसने पड़े, गला के भी निकाल देन, गर्मी लगत हे तो आँखी में कचरा घुसत हे, हवा परत हे एकदम, ना परी? कंघी लेके आई हो? लेके आना तो बेटा, कर देती हूँ। मेरा रबड़ कहाँ है? देखना, मेरा वाला देख होगा। किसमें? और कूलर के ऊपर में होगा, देखना। तो कौन सा कूलर? पुराना वाले कूलर, पुराना वाले, नया वाले दोनों के देख, नहीं तो तेरी मम्मी लगाई, ऐसे लगता है मेरे को। तो चलो फिर, कचरा घुस रहा था आँखी में, बाद में मिलता वापस। संगवारी हो, एती बर मंचूरियन और चाउमीन लेके आए हवय। भाई साहब लेके आए हवय, हमन खात हन, अम्मा खवात हे मिठाई से। अउ परी सिर्फ मंचूरियन, मंचूरियन खा रहे। अउ अपन बर मोमोज लेके आए हवय। मिठा दे लल्ला। ये रानी मिक्स कर दे मंचूरियन और चाउमीन ला। ये ले रे। मस्त लगा, एकदम टेस्टी है ना मंचूरियन। हाँ, चाउमीन तो मैं भी चखे नहीं हूँ, मंचूरियन एक नंबर लगा था। तो संगवारी, अभी सुबह के 9:30 हो गए हवय और मैं हा अभी सो के उठे हवं। उठते साथ मोला मिल गई हवय चाय, है ना, अम्मा दिस हे चाय पिए बर। मैं तो अभी चाय पियत हवं मैं, बाकी सब मन दुकान भागे हवय, है ना। तो चलो चाय पी लेथन, ओकर बाद मिलबो। और रात को ना 1-1:30 बजे कस बहुत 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 पानी गिरिस हवय, और फिर लाइट गोल हो गिस हे। छोटा बाबू भी उठ गिस हे रात को ना, फिर लाइट आइस, जल्दी आ गिस हे लाइट, ऐसे पानी गिरिस हे, हिसाब में जल्दी आ गिस हवय। फिर ओकर बाद फिर सोइस हवय, है ना। तो अभी कुछ काम नहीं होए हवय, बर्तन पानी ये हो गए हवय, चाय भी बन गए हवय, और बाकी फिर झाड़ू उड़ू अभी नहीं होए हवय। तो चलो फिर मैं चाय पी लेता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलूँ। दीदी इतनी आ गई। ओ दीदी, कहाँ जाता जो? अब वो नाश्ता बनाही हमर बर, सेवई अउ पूड़ी बनाही। हाँ, तो चलो फिर मिलथन आप मन से, वीडियो में कंटिन्यू बने रहा। एती बस सब कपड़ा मन रखाए हमन के बैग ही बैग में, रानी मन के बैग ही, मोर बैग ही, छोटी बहू के गिरिस हे, भाग गे हुआ, फिर आही अभी। आज मेला जाबो का हो कि गार्डन जाबो? गार्डन जाबो तो शाम को। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप लोग से। बनाथे, भाजी। भाजी नहीं बनाथे का? पूड़ी बनाथे अउ सेवई बनाथे अउ भिंडी भुजिया। भिंडी भुजिया नहीं बनाय नोनी, सेवई में खाय ल पड़ही। तो एती बर अम्मा ले करमत्ता भाजी तोड़त हवय अउ रानी ओती नारियल ला कद्दूकस करत हे, लल्ला एती मोबाइल चलात हे, छोटा बाबू ला परेशान करत हे, परी ओला खेलात हे अउ मैं जाथों झाड़ू उड़ू लगाए बर अउ सब ला बिस्तर मन ला जमाए बर। अंदर वाले जम गे रूम ह अउ बाहर वाले बचे हे अभी। हाँ, तो चलो सब ला जमाथन। अरे दीदी, ओ दीदी, ओखर आटा सना गे हवय, नरियर ला घिसत हे, तहाँ बनाही। और आपको भाजी तोड़ते हुए कैसे लग रहा है? और छोटा बाबू आपको मस्ती करते हुए कैसे लग रहे हैं? और परी दीदी, आपको छोटा बाबू खिलाते हुए कैसे लग रहा है? अच्छा लग रहा है। रात का सोटाइस हे छोटा बाबू, एकर चुंदी ले चे चे खींच खींच के, खींच खींच के। नानी बहुत छोड़ात रहिस हे, फिर भी ये तोरेच कती जात रहिस हे बाल ला पकड़े बर। सुताथस तेकर ले। तो चलो फिर अब अपन अपन काम में लग जाथन संगवारी हो, फिर मिलबो बाद में आपको। कैसे रहथे छोटा बाबू, कैसे रहथे? अरे यार, तू छोटा है कि मोटा है? छोटा है कि बड़ा है? तू बदमाशी करता है। देख, ठीक है, मामा, मामा। बिस्तर लग गए, झाड़ू वाड़ू हो गए, पोछा नहीं लगे हे अभी, पोछा लगाबो। एती बर बेडशीट भी लग गए सब। एती बर बनत हे पूड़ी गरमा गरम। मोबाइल देख देख के ना। दे चपका। हैं? जा भाई पकड़ बेटे। ताव नहीं पकड़े ना ज्यादा, देखा। दूध पकत हे अउ एमा डाल दिए हन खोपरा, काजू, बादाम, किशमिश सब, अउ शक्कर भी डला गे हवय। अब बस सेवई डालना हे। आधी बार पूड़ी भी बन के कंप्लीट हे, गरम गरम। अब नहाबो, फिर ओकर बाद फिर खाबो, काबर के टाइम हो गए, त नहा के ही खाबो। तो संगवारी हो, अभी शाम के बज गए 6 बज के 40 मिनट। अब मोर आज देखत कैसे दिखत हूँ, आज हमन कुछ नहीं करेन, बस सुते हन दोपहर भर, है ना। अउ वैसने पड़े हन, अब गर्मी भी लगत रहिस हे, देखा ले। अरे लल्ला परिवार है। अरे नीचे में है अम्मा और छोटा बाबू और रानी बनाथे खाना। छोटा बनाथे। का बनाथस रानी? चिकन सब्जी बनाथे। खुशबू आथे पूरा। है ना लल्ला? ए छोटा, ए छोटा। राजा है, राजा। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप से।